श्री गणेशाय नमः। श्री विष्णु षोडश नाम स्तोत्रम्। औषधे चिन्तयेद् विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्वर्गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलशायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशतानि नामानि प्रातरुत्थाय य पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते। इति श्री विष्णु षोडशनाम स्तोत्रम संपूर्णम्। श्रीकृष्णार्पणमस्तु।